भाई कैसे हो? お兄さん元気？お兄さん元気？お兄さん元気？ मेरे दोस्त कैसे हो? 友達元気？友達元気？友達元気？ बहुत दिन हो गए तुमको देखे हुए। お久しぶり。お久しぶり。お久しぶり。 क्या हो रहा है आजकल? 最近どう？最近どう？最近どう？ कारोबार कैसा जा रहा है? ビジネス今どう？ビジネス今どう？ビジネス今どう？ घर वाले कैसे हैं? 家族どう？家族どう？家族どう？ तेरी गर्लफ्रेंड कैसी है? 彼女は元気ですか？彼女は元気ですか？彼女は元気ですか？ शादी कब की तुमने? いつ結婚した？いつ結婚した？いつ結婚した？ सुनकर बहुत अच्छा लगा। それを聞いて嬉しい。それを聞いて嬉しい。それを聞いて嬉しい。 कितने बच्चे हैं तुम्हारे? 子供何人？子供何人？子供何人？ उम्मीद करता हूँ जल्दी मिलेंगे। またお会いしましょう。またお会いしましょう。またお会いしましょう。 सबको मेरा सलाम कहना। みんなに挨拶してください。みんなに挨拶してください。みんなに挨拶してください。 फिर बात करेंगे। 次回あなたに話します。次回あなたに話
इतवार को कॉल करूँगा। 日曜日また電話します。日曜日また電話します。日曜日また電話します。हम रात के खाने पर जाएंगे। 夕食に行きます。夕食に行きます。夕食に行きます。अपना ख्याल रखना। 気をつけて。気をつけて。気をつけて。